छेरा माई गोटी धान ला हेर हेरा हो। घर में कोई नहीं छोटू, बाद में आ जाबे। वाह, ते तो हस गा घर में, तही दे दे ना। मैं तो अभी नहात हंव छोटू, जा ना, बाद में आ जाबे। एक घर के लिए अतना दूर काबर आहूं गा, तही दे दे ना। अच्छा ले ठीक हे, वो घर के दुवारी जगह ना धान रखा हे, जा निकाल लेबे। अउ सुन, थोड़ा सा बस धान निकालबे। ए तो बहुत भला आदमी हे। आज के जमाना में तो खाली कुरिया में कोई जान नहीं दे, ए तो मोला धान निकाले बर खाली कुरिया में जान देथे। वाह बेटा, बहुत बढ़िया। तोला थोड़ा सा धान निकाले बोले रहेंव, ते खाली घर देख के पूरा धान साफ कर देस। चल बे, हट यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाथे। एक मुठा धान निकाले बोले में पूरा धान ही निकाल डारेस। रख मोर वापस धान पूरा ला। धर तोर एक मुठा धान। ले ले, जा निकल अब यहाँ से।